और रायमनी तो है केस? इजा, इजा, इजा। तो दोस्तों, रायमनी धर्म बहन जो है, इनका नाम बहुत सुने हैं, बहुत सुने हैं, बहुत सुने हैं। लेकिन अभी हम घंटों से नहीं, 2 घंटे साथ में हैं, लेकिन हम पहचान नहीं रहे हैं। तो इनको सोच रहे हैं, हाँ? इनको सोच रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। तो ये बहन का हम यूट्यूब में एक संदेश सुने थे, बड़ा मज़ा आया था और बहुत अच्छा आध्यात्मिक ज्ञान और आध्यात्मिक बुद्धि बताई थे और आध्यात्मिक बातों को बताते थे। मैं इनका वीडियो को मतलब डाउनलोड करके काफ़ी दिन सुनते रहते थे कि भाई, मतलब चेहरा से तो हम वीडियो में देखे तो लग रहा था कि कोई न कोई तो है विशेष आदमी, ऐसा हमको अंदर से भी आवाज़ आ रहा था। लेकिन आप नाम बोली तो हमको याद आ गया कि भाई यही रायमनी है। चलिए, बहन जी, आप भी संदेश दीजिए। ई नम्है शांति दई अत्ते बदरस गे एड़पा नू बरचा। जितना ही बहुत दूर दराज होरमारिन जमा जमा जय धर्म नना। जय धर्म। एन बाहरी बाहरी रआ लगेन। लेकिन जब एंग्है सोच नू ज्ञान नू बहुत पहले ती धर्म करम की शक्ति रहचा, लेकिन एन बाहरी बाहरी नना माने नहीं है। जब एन हेल बरचा रेंट रेंट पन रआ लगेन। आ बारी ती एंग्है सोच घोख नू अस्ते की शुरुआत नंचा। अस्ते की शुरुआत नन्ते नन्ते एड़पा कमचर कठरमुरु नू, एड़पा गा टढ़ा पद्दा हिको। तो असन एंग्है शुरुआत 5 रोज ही उपवास चिच्चा। आ बारी में कवन रोज चिआ बेद्दरी आयो। एड़पन एकले रहे, एकासे ननोन बआ की चींख़ा चींख़ा मना हेलरा तो जबरे एंगन 5 रोज बिना अम्म ना मंडी चिच्चा हुरमिन अन्ने हुइया लिया। तब आयो बाचा सेवा नना गे। अन्ने नंजन तले एड़पा पने झंडा चिच्चा नेकन मामी कर नम्है समाज ता जे भी रहचर चला टोला आरिम एंगन साथ चिच्चा। आ नन्ते नन्ते फिर एन बीच नू और चिआ बेद्दर अन्नु मा होआ लगेन के एकासे ननोन आयो बआ की। तखले नम्है कठरमुरु चला टंगरा नू, चला टोंका पुना पुना कमचर। असन आ बारी नम्है कुंवार कुक्कोय ख़द्दन चिच्चा 3 रोज गही। अदिन बाचन कि मइया नीन बढ़िया ती ननय निंगन और चिओ। आ ख़द्द मा मेंजा कुन्ना माख़ा सुन नंजा चिच्चा। तो असन एंगन 11 रोज गही फिर चिच्चा उपवास। आ बारी हूँ दिन भर नू ओंघोन चिआ लिया अक्कुन पूजा पाठ ननर की और दिन भर अन्नेम रआ लिया। आ नन्ते नन्ते फिर 3 रोज गही फिर चिच्चा। तब एंगन बआली बेटी, नीन जब तक 51 रोज मा पूरा होए, तो निंगन एन मा अम्बोन। निंगन झूठिन धरचकी रई, धर्म और समाज की सेवा नू, निंगन एन अम्बा मा अम्बोन। एन चींख़ा चींख़ा रआ हेलरा। तब एंगा गे ई फरवरी, 20 फरवरी ने शुरुआत मंजा। और कालर की एंगा गे 23 मार्च नू एंगा उपास टुटरा, 31 रोज की चिच्चकी रहचा ई उपास। 31 रोज की उपवास नू दिन भर नू माख़ा बारी ए फल फूल ती रआ लिया और एकले माय बेटा भी रआ लिया। जब एंग्है उपवास टूटना बेड़ा बरचा, अब एंगे नम्है समाज ता आलय, ओन बस दू एंगर, ने 150-200 आलय, इस्ते की केरर। और पूरा सीरा सीता कपड़ो लत्ता, ख़ेस कुधा, बुसुर कुधा, मोरा पीढ़ा, सोना ढिलवा, रूपा ढिलवा, जोड़ा पोखरा ननर की एंगन गंगला खड़ी लेके धर्म कंडो लेके ओन्द्रा चिच्चा आयो। और अस्ते की ओन्द्रा, और ओन्द्रा और किसान एंगन उपास टूटताचा। तब ले एंग्है, और पहले ते एंग्है पार परिवार, जब से शुरुआत नंजा एन, ई धर्म और करम, ई धर्म और करम इन्ना सृष्टि मा मंजकी रई, नम्है कुँड़ुख़र एखने ख़ेख़ेल जब सृष्टि मंजर, आ बेरा ती नम्है ई धर्म और करम रई, लेकिन नम्है ख़द्द ख़र्रर, झनहा मा आई बाबर तिंगियर, लेकिन नम इन्ना पढ़ाई और लिखाई नू धर्म ख़ोख़ा नंजकम चिच्चकम और पढ़ाई लिखाई गे कालर की धर्म बेड़ा बाचर चिच्चर, लेकिन अक्कुन नम्है जे भी ख़द्द ख़र्रर और जे भी आई बाबर ज्ञान होच्चर की मला नम्है आलर ख़द्दर एड़ो बड़ो मना लगनर, नम्है हुरमी रई, लेकिन नमा गे एन्दरा हूँ मल्ला बअनर नम्है ख़द्दर मना लियर, नम्है ख़द्द ख़र्रर नम्है आई बाबा बेड़ा बाचर चिच्चर अरखी झरा ती। लेकिन जब से शुरुआत मंजा और नना हेलरन तब से एंग्है एड़पा गे बली गे होरमर पार पर अक्कु सुख शांति रअनय, एंग्है एड़पा नू बआ ले एन्दरा ननी, मा ननी बअर के बआ लियर। लेकिन ई जून महीना नू एंग्है एड़पा नू जितना ककड़ो लत्ता धर्म कंडो धर्म कुड़िया रई बरअर की गुटा पछरी नू छाचा चिच्चा और एड़पा ता आलय होरमर एरा लगनर, खोजा लगनर तब लग मला एम्है नास गो जे भी नंजा, इन्ना नम्है एड़पा नू हुरमी भर्ती पूर्ति मंजा केरा बअर की अक्कुन मनो एंग्है परिवार होरमर अरखी झरा आड़ा इंजो अम्बर की धर्म और करम नू इन्ना साथ चिआ लगनर और एंग्है हूँ ख़द्द ख़र्रर पढ़ाई नू लिखाई नू काफी फेल मा मंजर। एन ना बग्गे पढ़चकन ही बेटा मल्ला, एन ना तखन पढ़चकन, ना क्लास तक पढ़चकन, पढ़ाई लिखाई नू रहचा, लेकिन एंग्है ख़द्द माई बाबा छोट पढ़ता पोल्लर, जे भी बेंजा चुंजा मंजा अम्बिया चिच्चन, लेकिन एंग्है सोच रहचा कि एन पढ़ोन चाहे मा पढ़ोन, एंग्है ख़द्द ख़र्रर पढ़ता गे एन कभी मा ख़ोख़ा मानोन, एन झूठ नन के आगे बढ़बोन, और एंग्है ख़द्द ख़र्रर अक्कुन पढ़ाई लिखाई नू रअनर, एंग्है बाबू सत्या ननर, और मइया अक्कुन दिल्ली रई, और एंग्है हुरमी सोच घोखा को पूर्ति मना का लगी। से ले एन होबन कि जितना एंग्है धर्म बहिन, धर्म बाबा, जब भाई बहन रअदर, होरमर बढ़िया ती ये धर्म और करम अपन हिको, अपन ती दूसरा मल्ला, दूसरा धर्म अम्बा भोंगा कुँड़ुख़र, अम्बा एल्चा कुँड़ुख़र, नम्है और नम्है मझी बरआ लगी, एड़पा एड़पा चाली चाली, नेखय बरी, धर्म तेंगा तो नीम, इवंदा आयो बाबा रअदर, नेखय बरी, मा बरी, लेकिन नम्है एड़पा एड़पा नू जिया जिया नू खोरा लगी, मने कने खोरी, आ लेखे खोरा लगी नम्है। लेकिन अदिन अक्कुन धरआ पोल्लादत नाम, नाम धरआ पोल्लादत। तो धरो तिगला नाम। ए बआ लगी कि एमन कुँड़ुख़र होरमर मोधरा काला। मोधरा काला। और नाम धरआ पोल्लादत। अगर अदिन धरो मला, तो निमन अपन कतनो तोड़ो, लेकिन तोड़ा पोल्लोर एमन। एम एन्ने काकड़ो गेला किसे झुमका रओ। लेकिन अदी चलते नाम अलग। अक्कुन नाम इसन रअदत, अरे वैसन धरम करो, इसन धरम करो ला, वैसन करो ला, करना जावा। तो नेकन बिखार मा नन्ना चाही। अदिन एरा कि नीम सिखरा, कि अदिन एन्दरा हिकोर, मा हिकोर, सही है। अदिन धरआ गलत, अम्बा धरआ, लेकिन नेकन फुटा मा नना। तो इदिन बअना, अम्बा भोंगा कुँड़ुख़र, अम्बा एल्चा, अम्बा एल्चा।